नमस्कार, हम भूषण सिंह आरोग्य देखतनी भोजपुरी चौक, जहाँ बिहार और भोजपुरी से जुड़ल हर खबर हर जानकारी रउआ सबके सामने देवे के जिम्मा हमने उठैले बानी। जा एगो कोशिश शुरू कैले बानी जवना का वजह से रउआ बिहार और भोजपुरी के हर जानकारी से रूबरू हो जाई और गर्व से अपन सीना चौड़ा करी और गर्व से कहीं कि हाँ हम बिहारी हैं, हम भोजपुरिया हैं। जी हाँ दोस्तों, तो एक कोशिश के कामयाब बनाई, रउआ अपन साथ दी, चैनल के सब्सक्राइब करी और ये चैनल पर हर वीडियो जौन लोग पसंद आवता वो अपना दोस्तन में शेयर करी और लोगन के बताई कि बिहार के इतिहास, बिहार के संस्कृति, भोजपुरी के इतिहास, भोजपुरी के संस्कृति का बा, कैसे बा। और यही कड़ी में आज हम लोग के बतावे जातनी बिहार के वो 10 बात जवना का वजह से राउर सीना गर्व से चौड़ा हो जाई। रुआ सोचे बहुत ही गर्व के बात बा कि हम बिहार से बनी, हम भोजपुरी भाषी हैं, हम बिहारी हैं। यहाँ दोस्तों तो आज की वीडियो चालू करतनी और रुआ अगर ये चैनल पर नया बनी तो चैनल के सब्सक्राइब कर ली और वीडियो के लाइक कर ली। आज के डेट में बिहार देश के सबसे पिछड़ा राज्य में नंबर 1 पर बा। एकर वर्तमान जितने से आ बा उतने ही उज्जवल रहे एकर अतीत। बिहार उ राज्य है जौना के प्राचीन काल में मगध के नाम से जानल जात रहे और एक राजधानी पटना के भी पाटलिपुत्र के नाम से जानल जात रहे। बिहार के इतिहास उतने ही पुरान बा जितना कि भारत। यहाँ मौर्य, गुप्त, साथ साथ मुगल शासक भी राज कैले। मानल ई जाला कि बिहार शब्द के उत्पत्ति बौद्ध बिहार के बिहार शब्द से भइल, जौना के बाद में बिहार कर देवल गया। 99,200 वर्ग किलोमीटर के क्षेत्रफल में फैलल बिहार उत्तर में नेपाल, पूरब में पश्चिम बंगाल, पश्चिम में उत्तर प्रदेश और दक्षिण में झारखंड से घिरल बा। 1912 में बंगाल के विभाजन भइला के बाद बिहार अस्तित्व में आयल। सन 1935 में उड़ीसा और सन 2000 में झारखंड के बिहार से अलग हो गए। बिहार उ राज्य है जौना के भारत के इतिहास में साहित्यिक, ऐतिहासिक, धार्मिक सभी स्तर पर महत्वपूर्ण भूमिका अदा कैले बा और आज भी बिहार शिक्षा, संस्कृति और सामाजिक दृष्टि से उतना ही समृद्ध बा जितना पहले रहे। ई तरह लखा बिहार के इतिहास। अब चलिए रहुआ कि बिहार के वो 10 बात बता दी जवना की वजह से रहुआ गर्व से कहें कि हाँ हम बिहारी हैं। तो दोस्तन रहुआ के बताएं कि दुनिया के सबसे पहला गणतंत्र बिहार में बनल। दुनिया के सबसे पहला गणतंत्र राज्य देश बिहार बनल। दूसरा बात कि दुनिया के 2 धर्म बिहार से निकलल बा, जैन धर्म और बौद्ध धर्म। ये दोनों ही धर्म के जन्म बिहार में भइल बा। एक बाद दुनिया के सबसे पुरान यूनिवर्सिटी नालंदा यूनिवर्सिटी बिहार में स्थापित भइल है। दुनिया के राजनीतिक व कूटनीति के पाठ पढ़ावे वाला चाणक्य भी बिहार के रहे वाला रहे। रामायण लिखे वाला वाल्मीकि भी बिहार के मिट्टी से ही पैदा भय रहा। दुनिया के सर्जरी के ज्ञान भी बिहार से ही मिलल रहे। सर्जरी के जन्मदाता सुश्रुत भी बिहार से ही रहलन। एक अलावा दुनिया में काम के महान ग्रंथ के तौर पर स्थापित कामसूत्र के रचयिता वत्स्यायन भी बिहार के रहे वाला रहन। दुनिया के गणित के ज्ञान देवे वाला महान आर्यभट्ट भी बिहार के रहे वाला रहन, जे जीरो के खोज कैलन। बिहार के सम्राट अशोक भारतीय इतिहास के महानतम शासक में एक मानल जाला। रउआ के बता दी कि अशोक चक्र ही भारत के शान बढ़ाने वाला तिरंगा झंडा के केंद्र में बा। एक बाद सिख धर्म के आखिरी गुरु गोविंद सिंह जी के जन्म स्थान भी बिहारे है। पटना स्थित पटना साहिब सिख धर्म के पवित्र धर्म स्थल में से एक मानल जाला। तो भाई लोग ई रलक है उ 10 गो बात जवना वजह से रउआ गर्व से कह सकीले कि हाँ हम बिहारी हैं। बाकी खाली गर्व कैला से काम ना चली, गर्व करे लायक कोनो कामों करे के पड़ी। तनी सोची, अगर राउर पूर्वज मतलब हमनी के पूर्वज बिहार के इतिहास के वो महान लोग अगर ई महान काम ना कैले रही तो आज रउआ ये उपलब्धि गिनावे पैती? आज रउआ इतना गर्व से कहती कि हाँ हम बिहारी हैं? नानू तो यह बात अपना आए वाला पीढ़ी के भी एहसास दिवावेला, गर्व दिवावेला। हमनी का भी महान काम करे के पड़ी, हमनी के भी इतिहास बनावे के पड़ी, जौना का वजह से आगे चल के भी लोग
बिहार के नाम गर्व से लेबो। रउआ लोग के एगो कहानी बता दी कि मान ली कि राउर बाबा दादा राउर खानदान में पहले के ज़माना में हाथी घोड़ा सब कुछ रहे, बहुत रईसी रहे, बहुत वर्चस्व रहे, पूरा क्षेत्र में वो लोग के नाम रहे। बाकी आज का डेट में रउआ लगे कुछ नहीं के, रउआ ठन गोपाल बनी। तो आज का डेट में वो हाथी बांधने वाला सीख कर अच्छा घोड़ा के लगाम लेके रउआ मार्केट बाजार में घूमे, गली मोहल्ला में घूमे, में लोग से कहें क्या हम हाथी वाला हैं, तो कोई मानी? कोई ना मानी। काहे कि आज के डेट में रउआ लगे कुछ नहीं खे। वह हाल बा अपना बिहार के। अरे भाई इतिहास में सब कुछ भई रहे, ये बहुत अच्छा बात बा कि हमने के इतिहास इतना मजबूत बा जौना के वजह से हमने गर्व महसूस कर सकत नहीं। बाकी ये सिलसिला के कायम रखे के, ये सिलसिला के जारी रखे के काम केकर बा, केकर जिम्मेदारी बा? हमनी के बा। आज के वो सारा भोजपुरिया समाज के बा, आज के वो पूरा बिहार के बा। ये जिम्मेदारी कि ऐसे ही महान काम, अच्छा काम लगातार कइल जाओ। आज के यूथ वो काम करे के कोशिश करे, आगे बढ़े वो दिशा में कि इतिहास लिखल जाओ, जौना की वजह से आने वाला पीढ़ी गर्व से कहो कि हाँ हम बिहारी हैं। तो बस आज ला इतने। अब जाते जाते रउआ के याद दिवा दी कि अगला वीडियो रउआ कौना विषय पर देखे के चाहतनी, सुने के चाहतनी, कमेंट सेक्शन में कमेंट करके बताई, ताकि हम वो विषय पे अगला वीडियो बनाई और वो लोग के अगला जानकारी दी। एक साथे साथे रउआ की याद दिया दी कि अगर रउआ भोजपुरिया शो के सब्सक्राइब नहीं की कैले तो अब ये सब्सक्राइब कर ली। वीडियो देखनी अगर रउआ पसंद आए लोग तो लाइक कर दी, अपना दोस्तन में शेयर भी कर दी और कमेंट करके ज़रूर बताएं कि अगला वीडियो हम कौना विषय पे बनाई, रउआ कौना विषय के बारे में जानकारी चाहतनी।